कहाँ जी भोरे भोरे चल देनी जा तनी बहरी घूमे। रउरा के बुझात नहीं है कि नया नया शादी भइल बा भर दिन बहरी रहतनी ना तारा के बहुत दिन कोरा में चापे घर में बैठाई ना। तो जाई ना रउरा के कहत नहीं क्या कोरा में धरेला। तो आ जी बाबूजी का करता रू? कुछ ना मसाला तो पीसा तनी। बाबू का किने बा? उनकर चेत बा बबुआ के भर दिन तो बहरी घूमतनी यार दोस्त जोरे। जाए दऊ देखे तो हम बानी नु। भागी रउरा। काजर उजर सब लिपस्टिक ले आके दे हम। ठीक है जाई जाई जाई। आव किसिया कर उठ। ना ठीक बा जाई ना पीछे दे। आव बबुआ नहीं थे कुछ कह पता कमर ता चिकन बा। भागी ना रउरा। अरे भोसड़ी देखी ना रउरा बाबूजी हमरा के धले नहीं है। हां बाबूजी तेहू त इनकरा में सटला ही रही से। रुक भैया के बुलाओ तनी। ए भैया हेने का भइल रे? अरे मर देखत नहीं का बाबूजी मैं मारू का बस धइले बड़न। ये करे चले तो 2 महीने से मेहरारू के न छोड़ ले बानी। अरे मर देखा 5 मिनट लेट करती नु तेरा गाथी दे रहतन। ई साफ खोल चोदर सार हो गेल भाई बाप नहीं खे अब जानल। अरे मर साला एकर बुढ़ारी में जवानी चलत एकर मार जुग जानल। मार एकर मार बेटी पटो के मोई घर भेजबो। मार कर पाही मारे खाली पहुंच चोदा के।